नमस्कार दोस्तों, हमार चैनल प्रकाशबाजी पे आप सभी लोग के स्वागत बा। हम एगो भोजपुरी कविता सुनावे जा रहल बानी। आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि सभी लोग के पसंद आई। तो चलिए शुरू कइल जाओ। दिन तेलुआ के मन कइलस पढ़े के पढ़ाई, दिन तेलुआ के मन कइलस करे के पढ़ाई, पढ़े खातिर कर देलस अपने बाप से लड़ाई। ई ना सोचलस कि पैसा लागी केतना, ई ना सोचलस कि पैसा लागी केतना, बैग उठा के डिमटेलू पढ़े आई रहन पटना। बाबूजी कर्ज लेले धैलस खान सर के क्लास, बाबूजी कर्ज लेले धैलस खान सर के क्लास, जाके फाउंडेशन बैच लेलस, कहे पढ़ाई हुई अब बिंदास। शाम के लाइब्रेरी पकड़लस लेवे एसी के माजा, शाम के लाइब्रेरी पकड़लस लेवे एसी के माजा, भिखना पहाड़ी पर चाट खाए पिए आरो के पानी ताजा। आवत रही फूलमती लाइब्रेरी में बैठस पास, हल्का लिपस्टिक मार के आवस लागस बहुत चका। धीरे धीरे दोस्ती भइल नंबर शेयर भइल जियो के, धीरे धीरे दोस्ती भइल नंबर शेयर भइल जियो के, व्हाट्सएप पर चैटिंग होके बात होके वीडियो कॉल पे। इहे करत करत बीते लागल दिनों पे दिन, इहे करत करत बीते लागल दिनों पे दिन, पढ़ाई लिखाई के जगह पे दिन तेलू इश्क में भइले लीन। कब पटना में साल बीत गइल पतो न लागल, कब पटना में साल बीत गइल पतो न लागल, फूलमती से बात करे खातिर दिन तेलू रात भर रहस जागल। बाप लोहा फैक्ट्री में पसीना चुआवे, बाप लोहा फैक्ट्री में पसीना चुआवे, बेटा मेरीन ड्राइव पे गर्लफ्रेंड घुमावे। 2 साल में पैसा रहे बाप के घिचलस जतना, 2 साल में पैसा रहे बाप के घिचलस जतना, बैग उठा के पढ़े आई रहन दिन तेलू पटना। चिड़िया घर गोल घर गंगा पार करावे से, चिड़िया घर गोल घर गंगा पार करावे से, इको पार्क मेरीन ड्राइव घुमावे, बुधा पार्क से रहे बारी, कहे से तो बुधा पार्क में एक बार पिटा गया। समय के साथ खान सर के बैच भइल पूरा, समय के साथ खान सर के बैच भइल पूरा, उनकर दिहल नोट्स डिमटेलू के यहाँ भइल जाए पूरा। डेली डिमटेलू देखावे फूलमती के बस ये सपना, डेली डिमटेलू देखावे फूलमती के बस ये सपना, बनते बड़ अफसर ही तोहके बनाई अपना। सांझ हुई लाल किला दिल्ली में, बिहान हुई गांधी मैदान में पटना, सांझ हुई लाल किला दिल्ली में, बिहान हुई गांधी मैदान पटना, बनते एसडीएम 4 व्हीलर पे घूस ले हम हाथना। सुन ऐसन बात फूलमती के भी लागे अच्छा, सुन ऐसन बात फूलमती के भी लागे अच्छा, लेकिन घर वाला उनके दे दिलसन गच्छा। धीरे धीरे फूलमती बढ़ावे लगली दूरी, धीरे धीरे फूलमती बढ़ावे लगली दूरी, घरे लइका खोजाए लगल रहे बड़ इहे मजबूरी। सुन के ई बात दिन तेलू के टेंशन भइल अतना, सुन के ई बात दिन तेलू के टेंशन भइल अतना, बैग उठा के पढ़े आई रहन दिन तेलू। अब तो फूलमती पटना छोड़े के कैली ऐलान, अब तो फूलमती पटना छोड़े के कैली ऐलान, दांत चियार के चल दिली अपन गाँव जिला से। गाँव में इंजीनियर से सेट भइल शादी, गांव में इंजीनियर से सेट भइल शादी, यही लगन में टिका गइली दिन तेलू के शुरू भइल बर्बादी। गोइलन प्यार में ठगाई दिन तेलू लागे कहीं न मन, गोइलन प्यार में ठगाई दिन तेलू लागे कहीं न मन, दिन पर बेड पे पड़ा रहस लाइब्रेरी भी गइल अब कोइलन बन। एसडीएम के सपना शीशा जैसन बिखर गइल, एसडीएम के सपना शीशा जैसन बिखर गइल, जेकरा खातिर पढ़त रहन वो दिल के बुकनी बुकनी करके चल गइल। बाबूजी घर से फोन करस कितना दिन रहबे पटना, बाबूजी घर से फोन करस कितना दिन रहबे पटना, चली आओ दिन तेलू बैग उठा के छोड़ के तू पटना। इतना शक करेला हमरा पे, कहा तो तोहर शक मिटा दी, और तोहरा फोटो पे अपन भतार लिख के कहा तो स्टेटस लगा दी। हो जा तू रेडी हमर बने खातिर मराजा, दे दे कुहरे में पोती के दराजा।